डर देह करे थर थर एकरा देखिए के भइल बटे माथा खराब यार बाप रे बाप लहा में घुसल गहुआन सांप यार बाप रे बाप लहा में घुसल गहुआन सांप। सजिया पसुतल रहनी गहिनी डेराई लहंगा में हमारो गइल समाई लहंगा में हमारो गइल समाई सुना सजिया पसुतल रहनी गहिनी डेराई लहंगा में हमारो गइल समाई मोटेल में बरका रहे देखिए के भगनी जहे तहे लागता डर देह करे थर थर एकरा देखिए के भइल बाटे माथा खराब यार बाप रे बाप लहा में घुसल गहुआन सांप लहा में घुसल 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 लहा में घुसल घुसल नारायण सेठी के बतिया बताइनी राइटर संजीत के जल्दी बोलाइनी राइटर संजीत के जल्दी बोलाइनी नारायण सेठी के बतिया बताइनी राइटर संजीत के जल्दी बोलाइनी और मुकेश रंजिता रहे मारेला ओकरा भाला मंगाइनी लागता डर देह करे थर थर एकरा देखिए के भइल बाटे माथा खराब।